ममता, तू? के बात? किमे कालजा सा हाल गया भाई? ना, इसी तो कोई बात कोनी। फोन फान भी कोनी करया। के बात? मेरा घर कोनी? चाहे मैं कुआं ए आऊं, कुआं ए जाऊं। वो तो ठीक सै बेबे, नू है, 15 एक दिन पहला भी तो आ ए रही थी, नू अच्छा थोड़ी लागे है। भाई, मेरी तो इसी माँ मरी सै, मेरा तो पीहर ही छूट गया। बेबे, एक बात बताऊं तने, माँ तो मेरी भी है, तेरी अकेली की कोनी। आ जा इबे। ना। एक बात सुन, नू रोज रोज झोला ठा के आणा अच्छा कोनी लगदा। तेरे किस चीज की कमी है? बढ़िया तो घर बार रह्या, बटेऊ ठीक ठाक कमावे नहीं है? बटेऊ तो कमावे है, घर आई मेरा, इब्बे तो मेरा बाप जीवे है, अक माँ ए मरी होगी। बेबे, मैं के जिंदा कोनी, मैं के तेरा भाई कोनी? के बेरा भाई, तेरा जमा ए खुद का करणा धरणा हो जाएगा, फेर तो मेरे ख्याल तू बाहर की बाहर नू कहेगा चाल दी बण आड़े तै। और किम्मे कोन खंदा मैं। इस बाग में केड़े ल्याई सै, कोन ल्याई? गोबर खा ली। इस गेट का भी कुंडी ना लागे, खराब हो गया यो भी। हाँ देवर। के कर दी हांडे सै? घेर में गोबर गेर के आई हूँ। तने एक बात बताऊं के? हाँ बता, एक क्यों दो बता दे। आज फिर है ना वो आएगी ममता। ममता आएगी? हाँ, वो एक काला बैग लेके ने। के कर लिया इस छोरी का, तीसरे दिन आई रहवे। भाभी, तू इसने धमका कोनी सकदी के? ले हर तीसरे दिन आ जे है। के करूँ देवर, मैं तो कह कह के छिक ली, इनका अक्कल कोनी आणी, ना इन्हें शर्म आवे, ले हर तीसरे दिन आ जे। भाभी, तेरी इतनी तो चाल ही है, एक दिन इसका बैग गाल में मार बगाए के ने, जब छोड़ेगी आणा। ठीक है देवर, किमे कर ले इसका गेले, इसका तो जमा भी शर्म कोनी रह रही। मन्ने तो भतेरी धमकाई थी, फेर फेर आगी। ईब तो गड्डी थी या। घर की होली सोली तो तू ही सै, तू तो काबू कर सके सै। तेरे हाथ में है, सूंट साट देने की टाल कर दे, जुआं भी आवे, एक भी नहीं देवे। देवर, इसने सूंटां का तो लालच हो रहा है, जो भी मेरे घर ते ल्याऊं नी, लेर जदी ले जावे, न्यू कोनी सोचदी भी भाभी भी इसी माँ के पैर दी होगी, आप ही आपका भरे जा सारा दिन। भाभी, वा तो हमने भी दिखे सै, या मानण आली छोरी कोई नहीं। के बताऊं देवर, बटेऊ नौकरी भी लाग रहा है, फिर भी लालच कोनी छूटा इसका। न्यू सोचे जा, सारा ही हड़प ल्याऊं भाभी कनू। भाभी, मने इसका यो काम अच्छा तो लागदा कोनी, बस सब किमे होंदे सुहाने भी रोज आड़े खड़ी रह, फिर भी ले थारे घर की तो तामे ही जाणो, मन्ने तो के करना सै। ठीक है हो, इसते तो मने सुलटना पड़ेगा, किमे न किमे इंतजाम बांधना पड़ेगा। और घर ना सारे ठीक हो गए? ठीक सै भाभी, कोई न कोई स्कीम है ना ऐसी बढ़ा दे। ठीक सै? ठीक है, काटांगे इसका पत्ता। ठीक सै भाभी। कहवे तो ठीक ही है यो, के गलत कहवे है? उसकी तो शर्म उतर गई, मने किमे न किमे करना पड़ेगा, न्यू कोनी मानना यार। हाँ, ये बैग ने तो ठा ले किमे ऊपर ने। ठा रख्या बाबू राम। राम रूम में तो ठीक है। तने किमे कोन कहेंगे उड़ै, तीसरे दिन बैग ठा के क्यों आ जास तू? अब्बू, यो बैग दूसरा दे दियो काला। यो काला बैग ले थी 2 साल हो गए। आज 2 साल तो ज्यादा चक्कर काटा है। बैग बदले तै के मेरी टाल हो जीगी? ए भुंडा बिटोड़े बरगे माथे आला, आऊं हूं ने, सब तै घणी चुरड़की तेरे और तेरी बहू का लागे है। हे, इनने क्यों लाणे दे सै? मैं कहूं सूं, तन्ने न्यू कही थी मैं सिरसम काढूंगा जिद आप बेरा भेज दूंगा। तू पहले आ गई। ये बताऊं बाबू तने, इसने है ना, हम ही दिखां, म्हारे एक अठन्नी कट्ठी कोनी होने देंगे। और तेरे सासर आले दिखेंगे मने। सॉरी, एक बात आ, के कमी हो ढूंढ में? क्यों हो मेरे कमी? करड़ा रासा है भाई, इसका तो कौन टकरावे? बात कमी की कोनी, दूसरे दिन भुंडी लागे करे सै। ओहो बाबू, अच्छी तरी सरसम कढवाण आगी, तो भी वे लग गया इसकी बड़ बोलने। सरसम हम ही कोन काढां, बिहारी काढेंगे। तो कोई ना फिर, बिहारी काढ लेंगे, मैं तो अपना होंदे हिसाब किताब पर बिक जूंगी। यार ले हो, 10 मण सरसम के दाणे हैं, 5 मण या जीम जेगी, 5 मण में खर्चा हो जाएगा, हम रह गए नू के नू। एक बात बता भाई, वे 10 मण हो अर चाहे वे 5 मण हो, लेकर तो जाऊंगी। अर जे तेरा ना सुहाने सै ने, तो एक काम कर, सारी ठा के पहले मंडी में गेर आइए, अर जितने रुपये लिकड़े ने, मन्ने सारे दे दिए, ले लिए फिर ठोसा। ए बेबे, यो राम भी गेल पड़ रहा है, ना तो बाड़ी होई पाछे ही, नौकरी किमे लायक को राम है। यो लालच है ना, इतना ही ठीक हो, जितना चाल जा। तो तन्ने कौन में नजर लगाओ था? तन्ने कोई पीए कोन लगावे, पानी पकड़ांदा हांडे जा। अरे तो बेटा, यो तो किमे सा वो ठीक सै, तू तो सोचे कर, आवड़ी छोरी का के कोन खर्चा हो, ना दिया तो मर मारी। ओहो, कोई बात कोनी, मन्ने घणा किमे कोन चाहिए। एले यो सिरसम आला हिसाब किताब होंदे, मन्ने तो ऊं दे दियो रुपये, मन्ने तो घणे नी जरूरत पीड़ा की। अरे वा कड़े गई, फटक बरगे मुंह वाली, कह दे दो घुट चा की बना देगी। काम लाग रही है अगली, तेरे इतरिया नू कोनी झोला ठाओ और तीसरा दिन बिक जाओ। मैं यो बैग है मारूं कमीने के सिर में, बिक जाण ते। आई है घणी स्याणी, केले लग लियाओ कोनी। ले, ले। दो दर्जन है, फूक ले भीतर में। इतना जोर तो मारया, बगा के ना फोड़ ए दिए होंगे। यो फूटोड़ियां नै भी कोन छोड़े, ठीक सै। अर केले दिए पाछे इसनै चाह की जरूरत कोनी। अर इसी इसकी बंदड़ी वा जमाए बना के राजी कोनी। बेर में जा री है, ले आऊं बुला के? रहण दे, कर लेण दे उसनै उड़ै के काम। चाह बेटा तू ही बना ले, रहण दे, उसका भरोसा के सै। बस, और तो इतनी दूर तै आई हूँ, नू कोनी अक ले बना द्यांगे। इब या गड्डो भी मन्ने बना के पीनी पड़ेगी। तो वा गोबर के हाथ भी कोन धोवैगी, गोबर गेरण जा रही सै, सीधी बनावैगी, आधा गोबर घोल की प्यावैगी। एक बात तो सै बाबू, तेरे जमाए तली कोनी, या तो दो दिन रह के जांदी रहेगी, रोटी तो उरे खाणी होंगी। हाँ भाई, तली क्यां तै कोनी, उड़ी बात कह दी तो तली कोनी। अर छोरी आगै कही सै के चौक में रुक्के मार के आया सूं थारे। चौक में रुक्के मारण में के कसर छोड़ राखी है? हूँ लाग रहे गुआंढां तक। लागेंगे, किमे काम धंधा करया करो, कमा के खाया करो ढंग तै। 7 किले खेती कर रहा हूँ। ईब कड़े गट्टे भिड़ा के आया था? हांडी जा गालां में दोफारी के मैं नूए डक डक करदा। गुआंढां ताईं म्हारी बात क्यूकर चाली, कुण के कह सै? यो हो रे अठन्नी का अखबार है। आपे गाया हुआ है, आपे कह दे है। अठन्नी का अखबार है, तेरा तो 2 रुपया बिकदा होगा अखबार यो। बाबू, गुआंढां तक तो आपे जाण पिछाण हुई है, सारे तो ड्राइवर कंडक्टर जाणें इसनै, क्योंकि तीसरा दिन का काम जो हो गया। जाण पिछाण बनाणी हांसी खेल कोनी, रोडवेज में भी है ना, तेरी बेबे फ्री में आवे है, अर ना लागण दे तेरे जीजा का किराया। फिर क्या अच्छी बात सै, अगले उठदे होणी बैठदे होणी कहवां हैं, अक थारी छोरी नू आवे, रुपया कोन लेंदे हम तो। अच्छी बात क्यां तै कोनी, सीख किमे, बस में भाड़ा कोन लागे, तन्नै कोई पड़ोसी होकटी भी कोन प्यावे। 15 रुपया खातर इतनी भूंडी बेइज्जती हो बाबू, रहण दे तू तो। ढूंढ बसाण खातर नै रुपया रुपया जोड़ना पड़े है, तेरा तो 15 रुपये माड़ी सी चीज लागे है। ये भी बाबू आ घर कोन रह रहा? फिर? इसकी उखाड़ नहीं दी होगी। ये तो मैं तन्नै बाहर रोऊं थी, इब्बे तो बूढ़ड़ा जीवे है, आके बड़ ज्यूं हूँ। अर तेरा हाथ मारा इस पाछे, तू हो ना, गाम में भी पागी ना तन्नै, अड्डा पे तो भी नू कहा, "जल्दी बना अड़े तै।" इब कहने जा है? एक के सुथरा मुंह करके गा, सही बात कह दी तो। मुंह आगे नहीं बे। नहीं, इसकी जान पिछाण देखी मैं, पड़ोसी जान है। होकटी भर रही हो, चिलम मूधी मार दे, बोले, वो आ गया। तो ऊपर चढ़ी खड़ी है, और की हो रही है सफाई नै? क्यां तै, सफाई करनी कोनी होंदी के घर में? कुआं कुआं इसनै सारा नै तुरवाए के ना हटके करावांगे, मिस्त्री तै बात हुई थी मेरी। हाँ, हटके कराओगा ना, अड्ड अड्ड आंख हो जाएगी तेरी। इसकी है ना सारी कड़ी खराब हो रही सै और डिमक लागी पड़ी सै। फिर हो कुआं कुआं यो सारा ही पड़ जाएगा। फिर जितना सै उतने तो सफाई कर लिया, के सफाई करनी भी छोड़ द्या? मिस्त्री नै कह दिया, न्यू बोल्या सांझ तड़के मैं लागण आला हूँ, काम कर देगा। कहंदे ही हो गया यो, इसमें भी टेम लगेगा। मन्नै कब कही है, अक इब्बे बनेगा, मगर न्यू कहूँ सूं, इसका राखण का फायदा कोई नहीं। यो तो बनेगा जब बनेगा, फिर वह जोहड़ कने जो प्लाट है ना, वह ले ले, गोबर पाथण नै तो जगह हो जाएगी। वो प्लाट है, वो तो है ना रजिस्ट्री का कोई नहीं, उसमें तो पीसे पीसे लाग जाएंगे, फायदा तो कोई नहीं होवे। अर पीसे लेके नै अगला पैर बोलेगा, आपे बाट देखे जांगे। फिर इसी जगह ले उन्हें जड़ै रजिस्ट्री हो जा। अर वे और थापण लाग रहे ओड़ै गोबर, वे कुकर थापे हैं? वह तो धक्का तो कब्जा कर रहे सैं। अच्छा, फिर ताम कर लो यार कब्जा। ना, मन्नै इसी जो अड़बायद सै या नहीं चाहिए। मैं तो है ना अपने 10 नुया कमाई, उसे तो लिया जाएगा तो बात बने, न्यू धक्का तो कब्जा कोनी करूँ, न्यू किसी का काम कोन चाले। तू तो घणा राजा हरिश्चंद्र बने है, जणे तेरे वर्गा सत्यवादी कोई कोनी, लोग चाहे लूट लूट के चले जाओ आड़े तै। हरिश्चंद्र कोनी बनदा, जो सच्चाई बात सै नी, मेरी आत्मा कोनी मानदी इस बात नै, यो उल्टा काम करने। ठीक सै। अरे एक तो ना ये बोल दिया ना, शुद्ध हिंदी लियावे ना बीच में, मेरे तै ढंग तै बोल्या कर, मन्नै बेरा है तू पढ़्या लिखा है, डॉक्टर लाग रहा है। तेरे गैल सुथरा बोल पड़ूं तन्नै तो भी दिक्कत है, और जे सीधा न्यू खैंच के लेऊं तो भी तन्नै दिक्कत है। तो राजी कुण से बड़ सै, मन्नै समझ में कोनी आंदी। मैं राजी न्यू सूं, जुकर मैं कहूँ ना, न्यू बोल्या कर। वो जो जिसके ताबे दूध लिया करा नी, वा पीसे मांगण आ तो पीसे ना दे दिए। क्यां तै? काल आ रही थी, मन्नै तो दे दिए उनके। अरे उसके तो दवाइयां के पहला ही मांगा था। फिर पहला बताया कर नै, तेरी उधार हो रही है उनके, मैं आगे तै देण की टाल कर दूंगी। तो कम तै कम मन्नै पूछ तो ले, न्यू न्यू आ रही है पीसे मांगण, देऊं कि ना देऊं? हाँ, इब तेरे पे सारे काम पूछ पूछ के करूंगी मैं आड़े। अरे तन्नै भी भाई नाश कर दिया। वो पीसे इस बहाने कट जिए रे, तन्नै उड़ाए दिए ले। ये वो हट के देवा ही कोनी थोड़ी सी। आड़े अड़ के बैठ गई, नू बोली, मन्नै खल की बोरी ल्याणी सै अर पीसे दे दो। खर्चे तो सबके घरां में सै, अपने के सै कोनी। खल की बोरी और कड़ियां लिया और वो मैं के ने। फिर मन्नै के बेरा था, टाल कर दूंगी आगे तै। आगे तै स्याणी, कोई भी मान इस तरह की मांगणा हो, पहला मेरे पूछ लिया कर, इन कणी किमे हिसाब सै, कोई नी, के सै। फिर तेरा बताण का फर्ज कोन बणदा? कितनी सुथरी फोटो आई। के बात, काम हो गया? हो गया। हो गया तो नू कर, ये सूट पिछली गेड़ा सिम्या था, अर इसकी सारी तरपाई उधड़ गई, तुरपाई मार दे इसके। क्यों मार दूं तुरपाई? मेरे तै कोनी लागदे तेरे टांके, ठीक है नी? तेरे बाप ने मशीन दे राखी है, ओड़े सिम लिया करे। मशीन का तो काम ही कोनी, सुई धागे का है। तो सुई धागे थारे घर में कोनी थे ओड़े? तो आड़े मार देगी तो के हो जेगा? उए ताण मारी। जे मैं घर ना होंदी नी, तेरा झोला बाहर बगा के मारूं, अर तू केवे टांका की बात। मुंह संभाल का बोलिए, इबे मेरा बाप बैठा है। कौन है तू गाल में झोला बगाण आली? इबे तेरा राजपाट आया कोनी। इस घर की मालकिन हूँ मैं। रहण दे, मालकिन तो आई मालकिन आली। कदे फिर वही बनी थी के मालकिन? तू इतनी जबान लड़ावे, अपना ढूंढ क्यों नहीं बसा ले? शर्म आवे तने, तीसरा दिन आज जो उठा के। आऊंगी, मेरा घर, जामी थी इस ढूंढ में। जामे तो हम भी थे, हम तेरे आली ढाल कोनी। ले बात, फेर जागे किसके? तेरा माँ बाप तो नंगड़ है, लेण ने नहीं देण ने किमे। फालतू बकवास नहीं कर देगी, मेरे माँ बाप लग नहीं पूछेगी, जो कहना मेरे ती के। नंगड़ देखे नहीं, ताम तो साबते हो गए। खूब सा, जिदे तू डट रही है साहूकारा के। बस रहण दे, जबान ए काट सके। घर बसा ले जाके सुख शांति, सारे अड़ोसी पड़ोसी भी कहण लाग गए, शर्म आवे हमने। अड़ोसी पड़ोसी की किसे की इतनी हिम्मत कोनी, कोई सांस पाड़ जे। घर तै बात चाले है ना, जिदे पड़ोसियां ने कहने की हिम्मत होवे है। बात तो चलावेगे, देखे कोनी तने आंदी जांदी ने। फिर पड़ोसियां के तो कड़े नी पेट में दर्द उठदा, नू कह दे ने दिक्कत तो मेरा हो रही है। हाँ, चीनी उला ले, मेरा दिक्कत हो रही है। तू पेंडा क्यां तै कोन छोड़ दी इस घर का? घर है मेरा, नुए कोन पेंडा छोड़ूं। अर तेरे कहे तै तो जमाए ना छूटे। या तेरी तर तर जबान है नी, जदे चाले, जे तेरे बाबू मेर लेवे, हम कोनी लेंदे इतनी मेर। तू क्यां ने लेगी मेरी मेर? तू तो सोचे ही नू है, पड़ी रहवे सिड़ी जा ओड़े, क्यां ना आवे जावे, क्यां ना आवां जावां। क्यों सिड़ना ओड़े के कमी है? न्यू तो बता दे, कोई दुख तकलीफ है नी तो हमने फूक दे, हम कर आवांगे उसका इंतजाम। हमें कड़े नहीं फूक दे, आई है, मन्ने फूक दे, के कर देगी जाके? तो दुख भी के है तने? क्यों हो मने दुख? न्यू बता। तू मालिक आगे ये हाथ जोड़े के किसे ने दुख होवे अर हमें ओड़े जाके खड़े हुआ। इसे उल्टा काम मैं करूँ कोन मने दुख हो। तो तने क्या चीज की कमी है? ओड़े तो तेरे के पेट में दर्द सै, वा बता दे। तेरे बरगी बेशरम छोरी कोनी देखी। हाँ, हूँ मैं तो बेशरम, पाड़ ले पुंजड़ पाड़ेगी। मने घड़िया नहीं पुंजड़ पाड़ना। देखी नहीं इसी जबान कितनी मरवा लियो। ले जा इसने, टांका मैं कोन लगांदी। इस घर में और बतेरे काम है। आने दे उन तेरे लोग ने, उसे तो बात करूंगी मैं। फिर कर लिया नहीं बात, वो के न्यारा चलेगा, घर कोन बसाना उसने। फिर घर बसाना ना मोल लेगी, अगर मैं को लिकड़ेगी सारे घर क्यां के। फिर तू क्यों बटेऊ ने नचाए रखा आंगलियां पर? तन्ने कद देख लिया मैं आंगलियां पे नचाऊं हूँ, अक हथेली पे नचाऊं हूँ? म्हारला तो गाने पे भी कोन नाचदा। रहण दे, सारी जाणा हम, जे तू नहीं बतावे तो हमने बेरा ही कोनी पटेगे। मैं भी नू सोचूं, अक ओड़े की बात सारी आड़े पहुंचे क्यूकर है। मन्ने के बेरा, ओड़े पड़ोसियां के फोन कर करके मेरे घर की बात लियो हो। इसी जे तेरा फोन करने का जी करे है ने, मेरे धोरै फोन करया कर, बटेऊ धोरै फोन करया कर, राजी खुशी का बेरा पटे। हम किमे ना करदे फोन, अपने आप बतावे। अपने आप कोई नहीं, ओड़े तो उरे इलेक्शन लड़न आंदा, कोई नहीं आड़े वोट मांगण आंदा, जो तन्ने आके बता के जागा। तू मेरे के लिए झक्की क्यों मारे है? तू तेरा काम कर, पड़ी रह रे एक पासे। क्यों सेधे तू मने? ओहो, सेधे ने मैं बड़ा उरा जिंद सूं, सेधे है मने। एक तो उरा घर ना आवेगी, फिर छाती फूका रखेगी, बसण दे ही कोन ढंग सिर तरियां हमने। क्यों उजाड़ा तेरे भाई का? बस, क्यों उजाड़ा है मेरे भाई का, क्यों उजाड़ा है तेरे भाई का? अरे तू नू बता दे, बसण आली हो ना लुगाई, तो वा चाहे किम्मे सिचुएशन आ जाए, उसमें बसेगी। और जिसका ना बसण के लक्षण हो गए ना, वा दूसरे के मैं कोई बात मारेगी। हाँ, वा, वा नहीं, तेरे पर लागू होवे सारी बात। आई समझ में? तेरा जितना टेम कोनी, जो माथा मारी जाऊं तेरे गेले। हाँ। राम राम ताऊ। राम राम। किसे उड़ना का की जुकर कोनी उन्ने देखे, कोनी उन्ने देखे, के बात सै? भाई, म्हारा बारणा नी ना देखो, नी ना देखो, कि तेरे की तकलीफ होगी? अरे बारणा तो तेरा सै, ये छोरी ने तो समझाई दे किमे, या इब म्हारे बैठी सै, अर किमे न किमे एक दो सूट जिब तक नहीं मिलेंगे नी, तने उठे कोई नहीं। भाई, छोरी आवड़ी थी, इसी थारी, इसी म्हारी अड़ोस पड़ोस में बिके जाए करें, अर वा के थारे सूट मांगण गई सै? ना, और के उए गई सै? इसका मतलब तो छोरी आऊं ना, वो आस पड़ोस में आणा जाणा बंद सै उनका। आणा जाणा देख्या जा करे ताऊ, थारी छोरी का सारा गाम ने बेरा सै, जिसके घरां बड़गी, एक दो सूट ले बिना तो लिकड़दी कोई नहीं। हाँ भाई, थारी बड़ाइयां भूखे दिन दे हो गए, नहीं न्यू बता, दो भी और गिणाओ भी, यो कौन सा मेल सै थारा? बड़ाइयां भूखे कोई नहीं, यो तो शर्मांद्यां ने देणा पड़े है, जितने तक नहीं देवा नी, इतने तक उठे कोई नहीं। एक बात बता। हैं? थारी छोरी आवै उसनै हम ही देण लाग रे, हम ही तो कदे उलाहने दिए ना, के मतलब सै भाई यो? या ए तो समस्या सै। या देख, या भर ल्याई बैग, ओड़े तै आई सै। अरे, तेरी गोज में 100 रुपये भी कोन थे के? उठ के भाजे ओड़े तै। ए बेबे, आपां तो रुपये राख्या ए कोनी करदे गोजी में। राम करे तेरे पे कदे होवे भी नी, सदा नू नंगड़ का नंगड़ रहोगा। इसी बात क्यां बोल रहे है? और के बोलूं? ये सूट इब तै भाभी पे नहीं ल्याई सै? हाँ हो, भाभी ने बांध दी सी तीळ, धक्के तै लेके आई हूँ। ल्याई तो सै, चाहे कुकरे ल्याई हो, खाली हाथ तो कोनी आई। रहण दे, उलाहने देण नै इतने, हक बणा था अगली का, ले आई, ठीक सै नै? ठीक सै ताऊ। काम कर ले जाके तेरे। एक बात सै बे ममता, तैं तो चाला कर दिया। क्यां का बाबू? तू न्यू बता, तू अणकै सूट ल्याई क्यूं सै? तू दो ल्याई सै, अणकै छोरी पांच सै, मेरा तो 10 दिन पंडा छुटेगा। अर मैं तन्नै ल्याण में घाट घालूं सै के, अणकै के जरूरत थी तन्नै? तो बाबू, तू तो बावळा हो रहा है, लेणा सीख्या करै। जै इन आली पांच सै नै, मेरी भाभी नै एक बात समझा दी, एक नै पकड़ा दे सलवार अर एक नै पकड़ा दे कुर्ता, अर बचेड़ा लतड़ा एक नै पकड़ा दे। तेरे जितना ज्ञान अण बहुआं में तो सै कोनी, ठीक सै ना? ले ओ नै। ये गाम तै ल्याऊं, वो सारा संदूक तो उनकै लुटाई दे सै। वो आवैं छोरी उननै पकड़ाई जांगी, अर पाछै सिमाऊंगी घर तै। वो खर्चा तो तेरा बाबू का ही लागणा सै सारा। 10-10 रुपये दे दिया करो। तू के मानण की सै? तो तम मेरे दिमाग तै चाल्या करो, सुथरा ढूंढ बसैगा। दिमाग तेरे में घणा तेज सै, दूणा डंडा करवा दे, उलाहना के उलाहने दिवा दे लोगां कने। ले बेबे, नया रबड़ दे दिया घाल के, इसमें कोई कमी कोनी आवै, ठीक है? ये भी बढ़िया तरीके से सुट्टी मारेगा। कै रुपया में हो गया? रुपया का 20 रुपये ओनली। 20-20 रुपये ले ल्यो तम, कोई काम ढंग सिर कोनी होवे, फिर भी सिट्टी कोनी मारे हो, तीन चार बार रबड़ घलवा लिया मन्नै। फिर सिट्टी नहीं मारा है, फिर ढक्कन बदलवा लिया। ढक्कन बदलवा, न्यू किस तरह ढक्कन बदलवा लिया? फिर तो कुकर के काम का रह्या, ढक्कन बदल जाएगा यो? ढक्कन बदल जाएगा, ढक्कन। अच्छा, मन्नै तो बेरा ही कोनी था। ना, बदल जाएगा। फिर क्यों रुपये लगावां खामखा ही? इसे में खराबी हो रही होगी। ना, रबड़ में खराबी, फिलहाल तो रबड़ में खराबी है, इसमें भी कोई दिक्कत कोनी, सिट्टी एक नंबर की मारेगा। रहण दो, 15 दिन पहले भी रबड़ घलवाया था, घड़िया नहीं सिट्टी मारता यो। मेरी 1 साल की गारंटी, सिट्टी नहीं मारै तो मैं तेरा ढक्कन दूंगा, ठीक है? आपने बदल के दे दूंगा, ठीक है? कोई कमी आवे रबड़ में, आपने नया दूंगा डाल के। रहण दो, बात तो इसी मारो, जाणो सारी उम्र का काम कर दिया। 1 साल लग हाल्लै कोनी तेरा रबड़, ठीक है? ओनली 20 रुपया रबड़ है। उसने भी न्यूए कहा था अर 4 दिन कोनी चाल्या। बहुत बढ़िया चलेगा, 1 साल तक देखने जरूरत कोनी रबड़ का नहीं। ठीक है भाई, इब का तेरे ला और यूज करके देख ल्यां रबड़। देखो, यूज करके देखो। ल्याऊं मैं रुपये। ले, एक और आ गया, इस तै और लेऊंगी। भाई रुक जिए, मैं एक बार आऊं, इसके रुपये ल्या दूं। ले मेरी छमक छल्लो, आज तन्नै नुहाऊंगी बढ़िया सी, बहुत दिन हो गया तन्नै नुहाई ने। किस तरह मैल हो गया सारा, देखिए। जमा भूंडी होगी, बुगला बरगी धोली थी, कितनी मैली मैली होगी। बुगला बरगा तो मैं भी धोला था। रहण दे, जिसा था नी, मन्नै बेरा है, कहण की जरूरत कोनी। के बात रे, छोरा में के कमी लगी? 6 फुटा फिजिकल फिट। रहण दे नी, माथा देख्या तेरा, सारा सिर पे तो बाल कोनी, मन्नै छैल आपकी जान में। एक बात बताऊं के, तेरा बाप ने साबत गाल में हांड्या था, मेरे बरगा छोरा कोन पाया, म्हारा गदड़ दुनिया अंदर रिश्ता कर गया। हाँ, मेरे करम फुटेड़े थे जो तेरे घर में आगी मैं। कोई राजकुमार टोहणा था। एक बात सुन, यू अड़ै के देखे है? अरे कुकर के गेल्यां रांधी है, कितना तूड़ी ताड़ी है? हाँ, कुकर गेल्यां रांधी है, इसमें रबड़ घलवाया है। कई देर की बाट देखूं थी, वो आ रहा था घालण आला। मन्नै न्यू सोच्या, बैठी टिकूंगी नी तो टेम खराब होगा। उरे काम करदी रही अर उसने देखदी रही। अच्छा। घलवा लिया इब तो। यो कौन का पाड़े देगी तू इसने? रात दिन इसकी सीटी कोन बजदी। मैं पाड़ दूंगी, मैं इसके मैं घुसूं के? अपने आप सीटी कोनी आंदी। मन्नै तो कही थी उसती, माँ सीटी तो इसमें आवे कोनी, कै बार रबड़ घलवा लियो थी, वो न्यू बोल्या, इसने बदलवा ले। एक बात सुन, ये ममता के पांच चार सूट बांध के टोर दे रे। क्यों? फालतू हो रहे हैं, कल्याण के तेरा खेत ना। फालतू की बात कोनी, मंगती हो रही है। सारे घरां में हांडी जाए बता, शर्मांदा ना अगले ने एक आधा सूट देना पड़ा, 10-20 रुपये देने पड़े। तमने नी मेरी बेइज्जती करवानी है, लोगां का जा जाके ले तो आवे, फिर देने मन्नै पड़े, नी देऊंगी तो न्यू सोचेगी प्रदीप की बहू ने तो कोई सूट कोन दिया। मन्नै कही है। और कौन कहवे? रोक भी सके नी, भाई है उसका तू। मैं कहूंगी तो न्यू कहवेगी भाभी ने सुहांदी कोनी मैं। ये मेरे तै न्यू बोली तड़के तड़के, ले 5000 रुपये लिए ये। क्यों? आकण लाग रहे जो तोड़ के ल्या दिया। अरे दे दे, कितनी काट दे उड़ते। इसका तो तीसरे दिन का काम है, कितने के लोट देवेगा? किमे घर खर्चा भी चलाना होवे, न्यू कोनी सारी कमाई इसे पे लुटा दे। मन्नै तो उस बटेऊ तै बात करनी पड़ेगी, न्यू तो बात बने नहीं गया। हाँ, बटेऊ ने के थापा है या, उसकी सुना भी एक भी। अरे थोड़ी बहुत तो दाब पड़ेगी। पड़गी दाब। अर वो तो एक बात है, वो भी साया ही आदमी है, लेहर जिदे झोला ठुआए दे है, एक बार भी रोकण जोगा कोनी। कोई कोनी ठुआंदा झोला, या खुद की मर्जी तै आवे, बतेरा कहंदा होगा, माने जद नहीं आ। इसा ही तू है, इसी है नकटी। मेरी बात सुन ले, मेरे ती ना कह दिए किमे फालतू हो। हाँ, मन्ने कद कही तेरे ती, थारे घर तै फलाना सौदा लिया ही है। थारे संस्कार ऐसे है, नहीं या के उरे बैठ जाए, एक दिन भी कोनी बैठण दियो। लालची है, के करां? फिर तमने तो सिखाया होगा लालच करना। पहले हांडदी थी डक डक करदी 10-10 रुपया खातर। ले तो मन्ने दे दे, घर ले जाके धर दूंगा। जाके धर दूंगा। उसने कह दिए काम कर लेगी, सब्जी सब्जी चढ़ा देगी, सारी हाण बैठी देखे जाए, बटेवणिया ने कमा कमा के दे जाओ, सारा घर का धंधा फूक के दे जाओ, आगे उरा छाती पे धरे जाएगी। टुंटी भी आणी शाम ने। मन्ने क्यों बतावे तो? एक और बैठी करना है। अरे फिर उसने के बेरा मोटर चलाने का? अच्छा, उरे पली बढ़ी थी वा, इंग्लैंड तै कोनी आ रही। अरे रासे बन गए भाई, किसे ने कह लियो, चाहे वो सीधा सिर पावा है। ना, मन्ने कह लियो, मैं इस घर में फालतू हूँ, जाणो नौकर हूँ इस घर की। करे जाओ काम काम, छाती फूक दी सबने। ये कितने के देव हो ताऊ? 5 रुपए का है वो। 5 रुपए का? और ये? ये 10 रुपए का एक कलेक्चर। 10 रुपए का? और कुछ भी ले रहे हो के? और है इसमें, मान लो, पाजेब आएगी ये वाली। ये दिखाइयो खोल के। रहने दे ताऊ, है खुली ये रही। ये कितने की है रे? 30 रुपए की है वो। 30 रुपए की? ये आएंगी बढ़िया वाली। अच्छा, ये बढ़िया है इससे। ये कितने की है? 30 रुपए की है, कोई सी ले लो इनमें। अच्छा, और ये? ये तागड़ी है, 10 रुपए की है। और वे नू पालिश राखी करता, वे को ले रहा? ये लाल बच रही हैं, दो पीस बस। बस दो ही बच रही सै? दो। लेनी थी ये तो। ये कितने रुपये की ताऊ? 10 रुपए की है वो। 10 रुपए की। और यो सामान है? ये सब अलग अलग रेट के हैं। ये 20 का, कोई 10 का, 30 का। अच्छा, और ये? 20 रुपए की है, कोलगेट ब्रश रखने की। ये छलनी कितने की ताऊ? 30 रुपए की है वो। एक बात तो है ताऊ, तम सारी चीज महंगी लगाण लाग रहे हो। हाँ, तो कम रेट लगा देंगे, ले लो। और परसों आ रहा था एक जना, हाँ। और वो जमा बढ़िया बढ़िया चीज ले रहा था और जायज रेट में ले रहा था। ना, रेट नू कम कर देंगे, ले लो। और जब ठीक रेट में लांदे हो ना, तो एक यो ले लूंगी और एक या छालनी लेनी है, देख लो, ठीक ला दो। हाँ, कम कर देंगे 5-5 रुपए। ठीक सै ताऊ। आजा तावली तावली। नू भी कोनी एक बैग पकड़ ल्यूं। अच्छा, सारे तो पीसे लगवा दिए, अर इब यो बोझ भी मैं ठा ल्यूं। ना ठावे, मैं तो आपे ले जाऊंगी दुख सुख पाके। एक तो घर आया आगे। अरे मेरी बात सुन ले, इतने सूट दिवा लिया हूँ, वो उड़ा डॉक्टर वाली बहू के दो सूट ले आई थी ना, उल्टे दे आइए। ओ बाबू, पागल हो रहा है के तू? उल्टे दे आइए, नुए ना मिले वे, ना चगाई के। एक जोटे तै नू करया था, जिद दिए थे काढ के। इब तड़का उनका छोरी आओगी, मेरे लिए गोज पर कब्जा रह सा, फिर उनकी खातर लगाओ। क्या भी लगावे, 10 का देके टोर दिया करे। अच्छा, तू तो सूट लिया उनका, और मैं 10 का दूं। फिर दे दिए एक एक सूट है, के जी लिकड़े है। मेरी बात सुन ममता, इस खेत में इसा ए तो बचा सै, इसतै अच्छा तो मान दी न्यू कह दी और ममता, या सिरसा में काट ली जा तू। मेरा कसूर काटण की जरूरत नहीं है, मेरी माँ जिया करदी ने 50-50 सूट दिया करदी मने। उससे की तो बिगाड़ोड़ी सै तू, उस आले बिल इब ताई कोन पाटे सै मेरे ते। ये बिहारियां के और पीसे लागे, मैं तो बेकाम में कटवाई रूड़ा, रात में सांपा ही सिर गाए, बोई रसे करे, तै तो 1 मिनट में लगवाई दिए। हद होगी, एक छोरी है, उसे में जी ना आ रहे हैं सारे करके। तीन चार हों ने तो या जमीन बेचनी पड़े, एक के कोन लिया दी पड़े। बाबू, मैं के लेके जाऊं तेरे पे? ये 8-10 सूटे तो लेके जाऊं हूँ, और तड़का ने तू पाँव पसार जेगा। यो घर भी, खेत भी, किल्ले भी, सारा सब किमे प्रदीप का नाम नहीं होवेगा। जो थोड़ा मोटा बेटी कानी लुभ लेगा, तो के झाड़ा मार जा है तेरा? पां तो हूँ नहीं तो हूँ पसारूंगा, तैं तो कह दी 7-8 सूट सै। अरे 2500 ते एक भी घाट कोनी, वो 7-8 तेरे तो मुंह ते थोड़े से लिकड़े, बिना हड्ड की जीभ सा ला दी, वो बनिए का फर्रा वो उड़ाया था। कोई बात ना, किमे नहीं होंदा, धी बेटियां का दिएड़ा कड़े कोन जांदा। ठीक। मन्ने तो आंदा भी कोन दिखा कड़े ते, धर ले ही। झोला तो ठा ले। जमा कोन ठाऊं, पीसे लाग रहे सै। ये बूढ़े के भी है ना, जुकर जुकर सिर में धोले आवे हैं ना। ए घूंघट आली बहू, मेरी भी सुन ले। क्यों, तू के बोली थी जो मैं तेरी सुन ल्यूं? इब बोलगी होगी। हाँ, बोल तो। हे, मैं न्यू कहूँ थी, वा तेरी नणंद गई के, उसका सूट काट राख्या था, अर वो तो मेरे नै भी कोनी आंदा, वा तो मोटी सै। तो तन्ने क्यां खातर पहरणा है? तेरे खातर देके गई है के वा, के आप खातर? ए, आपणी कद बारी आवे थी, आप खातर देके गई है। चलगी के वा? कद चली गई? आज जावेगी। ए बेबे, कसूती चिमट सै वा तो, 200 रुपये देख के तै लेगी हाथ में तै खोस के। फिर तन्ने देणे जरूरी थे के? वा तो न्यूए नाक कटावेगी म्हारा। ए देऊं कोन थी, न्यू हाथ में ले रही थी, बोली, "ले भाभी, मेरे खातर काढ राखे के?" इब शर्मांदी के कहूं भी तेरे खातर कोनी, सब्जी ल्याऊंगी। ठीक है, सही करया यो काम तो तन्ने, एक आधे और काढ के दे दे अर लोट। ए बेबे, के काढ के दे दूं? इसे मैं वैसी माई में कमाऊं सूं, अर इसे उस बरगी आके न ले जा सै। ठीक है, उसका सूट उसे नै दे आइए, मन्ने कोई जरूरत कोनी कहण की उस खातर, उसका तो रोज का काम है, कितने एक सूट सिमाऊंगी मैं। ए बेबे, तू आड़े तै जावे थी, ज्यांतै मारी मन्ने पूछ ली भी वा घरां ए सै के चलगी अपणे सासरे। पूजा, तन्ने सारी बातां का बेरा है, वा फूटी आँख कोन सुहावे मन्ने, तू फिर उसका जिक्र करे। हाय, मेरा जेठ उसने किम्मे कोन कहंदा के? ए बेबे, तन्ने बेरा नी कितनी नकटी है, वो भी भतेरी कहवे, मैं भी घणी ए कहूँ, किसे की ना सुणे वा। ए, उसके तो शर्म ही कोनी, आड़े आके बैठगी अर तीसरे दिन का काम सै उसका तो। तीसरे दिन का? 20 दिन उरा रहवे, 10 दिन ओड़ा रहवे। ठीक है सै, अर म्हारली देख, 6 महीना में फोन करां नै तो भी नू कहूगी, "टेम कोनी भाभी म्हारे धोरे।" ए, अच्छी बात है, वे ही छोरियां घर बसाया करे, जो 6-6 महीना में एक बार आवे। इसका के है, सारी हाण लहर झोला ठाई रहे, कदे उरा, कदे ओड़े। इसके घर में काम कोनी के, बेरा नी। काम होंदा नी तो उरा कोनी भाजे, ओड़ा भतेरा काम है, काम तै डरदी तो उरा आवे वा। ए तो उसने चोखे चोखे टमकणे मारया कर, आपे चल जाएगी, नू कोन जांदी वा। ठीक है वा तू, मेरे कहेगी नी, उसका कोई भी असर कोनी होवे, कितना ए किम्मे कह लियो ची। सुथरी सुथरी सुणाया कर, जिसने शर्म आओगी ना, आपे भाज जाएगी आड़े तै। अच्छा न्यू बता, किम्मे और भी कहवे थी के, भी और भी सूट ल्याऊंगी? और तो किम्मे कोन कहवे थी। हाँ, न्यू तो कहवे थी, बोली, "भाभी, तड़के मार्केट में जाऊंगी अर आठ-नौ सूट और ल्याऊंगी, अर वे भी सीम दिए, टाइम रह गया तो, अर नहीं तो मेरे सासरे सिमाऊंगी।" हाँ, उसका भोबा कोनी भरदा, कितने सूट ल्या दे, ल्याई होगी। ठीक कह सै, मन्ने भी दो सूट काढ राखे थे मेरे सीमण खातर, न्यू बोली, "भाभी, मेरे खातर काढे सै के?" वे भी लेगी जली। तन्ने जरूरी था के? क्यों पाड़ चढ़ाण लाग रही है? उल्टा तो मन्ने देणा पड़ेगा, तड़कन तेरी नणद आओगी जद। ए किम्मे बात नहीं, म्हारे आली तो किम्मे नहीं लेके जांदी। ले तू कित जावे थी? मन्ने तो बीच में टोक दी। किम्मे ना, टोकण ना के बता, मैं गाम जाऊं थी। गाम गमीणा जाओ जद टोकणा माड़ा होया करे। घेर तै आई थी, घर ना जाऊं। जा संभाल ले जाके ना। तन्ने कर लिया के सारा काम? बस करके नै मशीन पे बैठूं थी। ठीक है, सीम ले सूट। म्हारे आली का के है, उसने तो न्यू बेइज्जती करवाणी। बाबू, पकड़ी। ओह। क्यों यार आधे ले जा रे, आधे आगल के ले जा रे। हम बे आगल के ले जा रे, किसी बावली बात करे है। बस, 20 रुपये छूटेंगे हाथ तै। ये इनका के करेगा बाबू तू? तो सारे? सारे 1500 रुपये पाऊंगे, ये हद मार के इनमें भी सारे लाग रहा है कहना। और तू और सुन, के बात है, जमा ए धरतियां म्ह टिक रहे हैं के? पीहर तै इतना इतना ल्यावे है, फिर भी पकड़ा दिया 20 का, शर्म कोनी आई माड़ी मोटी? किसी बात करे ममता, ये रुपये के म्हारे कोनी? अर ये तू के कह सै, 1800 रुपये पाऊंगे हद मारी, 2700 रुपये सै पूरे। ओहो, तो फिर के घणे सै बाबू 2700 रुपये? तो तू तो 2700 लेके भी 1800 बतावे सै। तो मन्ने के गिनती करी है इनकी? ये बैग दिखे सै के? ये गाम में दुकान खोली बैठी नै, इतने सूट तो उनकी दुकान में भी कोन पावे। फिर साहूकार घर की बेटी हूँ और बढ़िया घर की बहू हूँ, ये किम्मे घणे सै? साहूकार ए बचेगा म्हारे तो। इब के कमी रहगी तो, न्यू तो बता दे। कमी तो तेरे लिए रह रही थी फिर। ममता, मैं कोई बिगाना घर की हूँ के? इसे घर की बहू होगी, बाबू ने दे दिए, न्यू सोच ले हमने दे दिए। हाँ, बस नुए सोचण में रह ली, थोड़ी देर में वो आ जाएगा। कौन आ जाएगा? सुथरी ढाल बोल ले, न्यू बोल्या करे के? अरे असल में आज वो घरां ए कोनी आवे। क्यों? उसने बेरा है, अक बेबे जागी अर किमे न किमे देणा पड़ेगा। अर असल में डिगाया हो तन्ने, अक बिक जे, खामखा ए दोनुआं ने देणे पड़ेंगे। नू टोटा कोन बाजे। बेटी, न्यू तावली तावली चक्कर मारी गई ने, तो टोटा तो जावे के गा, म्हारा तो आवेगा। कोई नी बाबू, माणस की नीत साबत होणी चाहिए, ठीक है? टोटा क्यां ना आवे था? हाँ, टोटा के मांगे, खांदा पींदा घरां के सां, नीत साबत चाहिए। हाँ, बस या अपनी नीत राखो, टोटा अपने के मांगे, हैं? थोड़ी घणी नीत तेरी भी साफ कर ले, क्यों लालच में हो रही है इतनी? ए बहू, ठीक सै, लागणा था वो लाग लिया। और के राग सै बता? बाबू, ठीक। सिर पर ना चढ़ाओ, तमने लाड प्यार ने तो इसने बिगाड़ दी। बाबू राम राम। राम राम। बटेऊ ने बुला रखा था तने? ना बाबू, मन्ने तो बेरा ही कोनी था। थम बता दियो, अरे मैं आऊँ हूँ लेण। तेरे तो शर्म रही कोनी, बता दियो रे। आप तो कोनी दिखदा तने? ना। पर घरां भी जाणा है। तैयार हो रही थी जाण ने, देखे। तो बाबू कै दिन हो गए इसने, आप तो भी सोचणी चाहिए। तन्ने कोनी बेरा माँ की आसंग कोनी रहंदी। तेरी माँ बीमार हो रही है। के आज की? इसने तो जिक्र कोनी करया। तो तैं बताई कोनी, तेरी सासू की तबीयत डाउन थी, तो तू उड़े उसकी सेवा करे रे। तो फोन करूँ बाबू, या फोन कोनी ठावे। मैं तो आखिरी में दुखी होएड़ा आया हूँ। हाय ममता, तेरे जमा ए शर्म कोनी। मैं के करूँ बाबू, इब उसके वाए बात सै, बूढ़ा शरीर है, रोज किमे न किमे होया ही रहे है। अच्छा। बूढ़ा तो बेटा सब ने होणा सै एक दिन, तड़कै मैं भी होऊंगा, तड़कै तू मन्ने भी न्यू कहण लायक जी, ये दिन तेरे में भी आवैंगे फिर। अरे यो के है? फिर मैं आण की तैयारी कर रही थी, पर इब थम आए गए, चलो, चलो। इतने बैग ल्याई तो कोनी तू उरे? ये तो उरे खरीद के भर लिए सारे। हमने सूट साट दिए, कोई बात। मेरी बात सुन ले, इन्ने ठा के उल्टे भीतर टेक दे। उल्टे? अब चुप चुपाली चल। क्यों? ल्याई थी दुकान पे तै। तेरे पीसे की ल्याई थी के? फिर मैं बाबू तै दुआए हैं। कोई बात नहीं बेटा, ले जाए कर। दोणा हाथ होवे तू, शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी मोटी? कोई बात नहीं जी। क्यां की कमी है तन्ने उड़े? कहंदी है सारी मुंह तै लिकड़ी होई चीज मिले है। फिर क्यों ताता तावला हो रहा है? ताता तावला आपे हो रहा हूँ। कै दिन हो गए तेरे धोरे फोन मिलांदे ने, ना आण का बेरा, ना जाण का बेरा। ओड़े चाहे कोई मरदा हो, चाहे जिंदा हो। तो चालण लाग रही, जमा ए क्यों रैली काढणी कर राखी है? अर चल, दो झोले तू उठा ले, दो मैं ले लूंगी। मेरी बात सुन ले कान खोल की, अगर मेरे गेल्यां चलना है तो ये बैग आड़े ही रहंगे, और जो ये बैग लेके जाने हैं तो ठिकाना और कोई टोह ले। ना बेटा, किसी बात करो हो, ये तो दे दिया हम छोरी ने। सही बात करूं बाबू, मेरी बेबे आवे ना घरां ने, 150 रुपया के दो सूट पड़वाओगी और वे दे के खंदाओगी। मैं कहूं ना, तो न्यू कहेगी ना, छोरियां ने इतना देवणा अच्छा कोनी होंदा। अच्छा। तो स्याणा वे खेत क्यार का काम करे है, उनने महंगे सूट वे आपे न्यू कह दे, हमें पहराए कोनी। हाँ, उनका तो जी ए कोनी, उनने ना कदे पैर की देखे। नहीं, वा बात तो छोड़, तू न्यू कह बाबू, मैं ये इतने ले जा सूं, उन तो मेरी नणदां का ही पाड़ा कोनी पाटा, और तू दे कोनी उनने। कातर भी कोनी दिखावे बाबू, किसी बात करे है तू? ए छोरी, शर्म आणी चाहिए तन्ने, तेरे तै यो बटेऊ ए अच्छा, कम तै कम हक की बात तो कह सै। मैं न्यू कहूँ, इन्ने ठा के उल्टे भीतर टेक दे। तेरी भलाई इसे में है, घर बसाणा है तो। ममता, शर्म तो तेरे जमा ए कोनी, कितनी झूठ बोल्या करे तू। ना चंपा, ये काम करे है ना या, तो ठा के बैग भीतर धर दे, के देण की जरूरत है फिर? धर दे इन्ने भीतर। तू तेरी नणदां ने कोनी दे। राम राम जी। राम राम। ये तमाशा हो गया। तमाशा तो इसने कर राख्या सै, मेरे जी ने साके करवा दिए, मैं एकला बिरान होया, ओड़ै हांडण लाग रहा। अच्छा, बैग भर लिए ठाडे, ले चल अंदर आऊंगा। क्या है तेरे? इनमें तो एक के तो बैग जावेंगे और के थारी बेबे जावेगी। इसी क्यों बात करण लाग रहे हो? मैं सही करण लाग रहा हूँ। जब मेरी बेबे घर तै किमे नहीं ले जा सकती ना, तो ले जाण मैं इसने भी कोनी देऊँ। यो बटेऊ न्यू बतावै सै, आपकी नणदां ने किमे कोनी दे, और आप ही न्यू कह, ये बाबू उरे तै ले जाऊं, मेरी नणदां के पाड़े कोनी पाटे। आए, तू तो सुरेश की बहू और कदे ही लिए सूट है, कदे आणा नहीं जाणा नहीं। वो कुआं ल्याई है, तन्ने कोनी देखी के? मन्ने के बेरा पटा। देखी तो मैं थी, और नाट्या था, मानी तो कोनी। बाबू, तू न्यू बता दे, नई नई लिहाज बणी है, ओड़ै भी कोनी छोड़्या ठिकाणा। कोई बात कोनी बेबे, आगे ध्यान रख लिए। और न्यू कहा करे जी, एक बार जो छोरी का हाथ में दान दे देने, हट के लेणा चाहिए। मैं ये तो कोनी ले जाण दूं, मेरी माँ इतनी बीमार पड़ी है, हॉस्पिटल में ले जाणी पड़ेगी, और ये तिगने ठा के लेके जाऊंगा, अच्छा लगूंगा के? अच्छा। छोरी, जाओ लिया कने। तेरी सासू की सेवा कर ले जाके। इब खड़ी खड़ी सोची जागी के, कौन सा बैग लेके आई थी? यो। यो के, पूरा तीन सै, जोन सा ले आई थी उठा ले। बाबू, गलती होगी। अर ये सारे कपड़े लत्ते हैं ना, उल्टे पहुंचाए ये। नहीं, उल्टा देण तै भुंडा कोनी लागूंगा, ये तो धर दूंगा घर ही। एक एक दो दो ले जाई जाइए। एक एक दो दो की जरूरत कोनी बाबू, 15 दिन पाछे फिर चक्कर मार लेगी, फिर जावेंगे। ना भाई, ये तो मेरी सासू ठीक हो जाएगी, फिर आऊंगी। और भाभी, ले ये पीसे, बाबू ने दिए थे। क्यों ममता, ले जाइए तो। ना भाभी, मन्ने ले लिए मान सम्मान के 20 रुपये। और ले, तू संभाल, और गलती होगी मेरे पे, ना तो बाबू, तम संभालो थारा, मैं ना आऊँ बाबू रोज रोज, सही कहा करे। ते कुकर जमा शर्म डिगा रखी है। लालच में वो आदमी डूब्या करे जिसका किमे ना हो। तन्ने तो दोनों पासे बढ़िया घर मिल रहा है, तन्ने क्यां का लालच था? कोई बात कोनी जी, नहीं तो गलती हो जाया करे कई बार। ममता, आ जा तू बेबे, लेकिन थोड़ा टाइम लगा के ना, हैं, थोड़ी अच्छी लागे। कोई बात कोनी। ठा ले बैग ने। चल। संभालो बेबे, हैं? हो ले। ठीक है बाबू।